बृजमोहन ला हारत नइ देख सकत रहेंव। बृजमोहन के एहसान उतारे बर मैं कन्हैया ला रायपुर से टिकट दिलवाए रहेंव। सोशल मीडिया म कई दिन से वायरल होवत एक कथित ऑडियो के जांच ल लेके कन्हैया अग्रवाल के समर्थक मन पुलिस म शिकायत दर्ज कराइन। कन्हैया फैंस क्लब कहिस, हम अज्ञात व्यक्ति ल धन्यवाद करत हन, जेन ह बृजमोहन ल जिताए बर कन्हैया ल टिकट दिलाइस अउ ओह बृजमोहन के किला के दीवार गिरा दिहिस। एक बार अउ टिकट मिलही त कन्हैया ही विधायक होही। कन्हैया फैंस ह शिकायत म कहिस कि बृजमोहन अग्रवाल के मददगार अउ कांग्रेस के नेतृत्व से बड़े व्यक्ति के पहचान होना जरूरी हे। अइसे कोन व्यक्ति हे जेन ह कहिथे कि मोर फोन ऊपर घर म पइसा पहुंचथे? सीएम अउ सब्बो लोगन चाहत रहिन दूसर ल टिकट मिलय, लेकिन मैं कन्हैया अग्रवाल ल टिकट दिलवाए हूं, काबर कि मैं बृजमोहन ल हारत हुए नइ देख सकत रहेंव।